ओइला लॉकडाउन में टाउन से घरे जिद करता रह तो सोते के जोरे ओइला तो ठीक है कैला बाकी सुत जा भर पेट खा के ओइला तो ठीक है कैला बाकी सुत जा भर पेट खा के अरे बुझला जानी चुम्मा दे दा का जानी चुम्मा दे दा काहे मुँह में से मिठाई जरी लगा के जानी चुम्मा दे दा मुँह में से मिठाई जरी लगा के। ओहो अरे दूर रहो मिलल तनी छुट्टी आनी कसहु लुका के अच्छा? मिलावा कोटा करलो आधा पेटा खा के का बताई। अच्छा कुछ दिन ना दूर हमसे रह पिया देहिया पाया के जनी ढह पिया पता बा हमारा काहे खातिर आइल बड़ो गुत्ता के पता बा हमारा काहे खातिर आइल बड़ो गुत्ता के जौन सोचत बड़ा ना होई जानी चुम्मा दे दा चुप रहा जानी चुम्मा दे दा ना मनवा मुँह से मिठाई जरी लगा के जानी चुम्मा दे दा मुँह में से मिठाई जरी लगा के। और जीत काहे पहले बड़ा जानी सारा कार जबी राखी स्कूल में 14 दिन रहे के पड़ी नियम और रूल में। हाँ तो घरहू में रूले में रह के पड़ी मन बना बात तो खेसारी पछतैब अपने तो जैब संगे घर भर ले जैब समझ में आइल पवन धनंजय सोनू विकास रहायो भी डरा के पवन धनंजय सोनू विकास रहायो भी डरा एगो चुम्मे के बात बना ना भगवा जानी चुम्मा दे दा फेर उहे बात धनी चुम्मा दे दा मुँह में से मिठाई जरा लगा के जानी चुम्मा दे दा मुँह में से मिठाई जरा लगा के। ओइला लॉकडाउन में टाउन से घरे जिद करता रह तो सोते के जोरे ओइला तो ठीक है कैला बाकी सुत जा भर पेट खा के ओइला तो ठीक है कैला बाकी सुत जा भर पेट खा के अरे बुझला जानी चुम्मा दे दा का जानी चुम्मा दे दा काहे मुँह में से मिठाई जरी लगा के जानी चुम्मा दे दा मुँह में से मिठाई जरी लगा के। चुपचाप घर में बंद रहो ना तो मुखिया जी के फोन कर दे अभी टांग ले जाइए।